जय भोजपुरी सब भोजपुरिया श्रोतागण लोग के हमनी के तिवारी ब्रदर्स यानी हम जीजी तिवारी जी और हम अनिकेत तिवारी प्रणाम करल बन जा और आप लोग के स्वागत बा आप लोग के अपन फेवरेट भाषा वाला ना आपके अपन भाषा वाला फेवरेट रिएक्शन चैनल बीएफसी रिएक्शन पे। तो कैसन मानी जा, आशा करते हैं आप लोग बहुत बढ़िया होखम जा और भगवान से यह दुआ बा हमेशा आप लोग खुश रह जा, हमनी के भोजपुरी इंडस्ट्री ऐसा ही आगे बढ़त रहे और एकता में बनल रहे। काहे हम लाइन कहनी है, यही से कहनी है, कहे यही से रिलेटेड एगो गाना बताओ जो गाना के नाम बा जादो बबुआन और पंडित जी। गाना देखिए भैया, वैसे तो आप लोग जानते बन जाए रितेश पांडे के बहुत कम ही गाना हम रिएक्शन करे नहीं, क्या डिमांड और जब दर्शक करे ले तब करे नहीं। तो इनकर गाना के गौरू डिमांड बाटे वो बहुत जल्दी आ काल परसों में आप लोग को देखे के मिल जाए। एकरा बाद कौन गाना हो जानू जसही जोन आइल बाटे वैलेंटाइन डे काफी डिमांड बा कोई को भैया 14 तारीख हमारे जन्म जे भी डिमांड कइले बाटे उनका लोग के आप लोग के बीच में 14 तारीख के जन्मदिन बधाई जरूर देम जाए। का खतरे हूं गाना अपन गाना के तो पर रिएक्शन आई, लेकिन पहले ही बता देनी आप लोगों के बीच में कुछ जानकारी भी पहले वीडियो में दियल करम कौन कौन पर रिएक्शन आई, तो पर रिएक्शन जरूर आई और साथ ही साथ बता दी कि भैया के भी यही पे वो गाना आइल बा कि नाही अहिरान है नाही बबुआन हम आई भोजपुरिया जवान। वो गाना के लाइन किस बात सुन लीजिए। अरे हाँ जतिया भले लगा दे बड़ुवे पहचाना तो भोजा पुरिये नमवा सबके अलग रे बड़ुवे बोलिया तो भोजा पुरिये रितेश पांडे पवन सिंह तो माटी वाला गीत ना सब कोई नाम अलग अलग बा, जात अलग अलग, लेकिन पहचान दुनिया देश में के जाना तक भोजपुरी स्टार कलाकार लो। तो इस सब तनी से मन के देखिए भैया आप लोग से ये कम हाथ जोड़ देखिए हमने कोनो इस सब आप लोग बा, अगर आप लोग अच्छा व्यू देम जा लाइक करम जा तो लोग मन बढ़बे करे, लोग सोच ले भाई ये पब्लिक पसंद करता कलाकार। देखिए कलाकार हम देखिए बहुत लोग कलाकार के गलती कहे, लेकिन एक लाइन को हम तनी बात लंबा हो जाए सुनम जा, लेकिन कि उहे कलाकार भैया देवी गीत भी गा रहल बा, सावन के गाना भी गा रहल बा, देशभक्ति गीत भी गा रहल बा, उहे अश्लील भी गा रहल बा। काहे गा रहल बा? अगर पब्लिक सुन रहल बा तब ही नु गा रहल बा। इस सवाल हमरा के जवाब तू दो। देखो हम एक ही बात हम ठेठ में समझावे नहीं। देखो भैया कार्ड तारा घरे आ गइल बा, केहू के लगन में गइल और लगन में खाए बैठला उथरिया में जौन पड़ोसियन तारा खाए के बाद यही तरी बा भोजपुरी इंडस्ट्री हमनी के परिवार ही और जौन सिंगर हमनी के परसत आलो तो हमनी के सुने के मजबूरी हो जाता। अच्छा दिल तो अच्छा सुनम जा, लेकिन उ लोग के भी अब थोड़ा सुधार करे के लेकिन जब सुधार करेगा पड़ला नो तो थाली पे सवाल भी उठा सकता हूं अरे गई रही है ये देला। लेकिन अब हमारा आत्मा उम्मीद हो गइल आजकल पब्लिक भी समझदार हो गइल, सब समझता रहे के का करता तो सही समझदार बनत रही। तो बड़ा सुंदर गाना रहे, अच्छा बाटे, समाज में कुछ संदेश दे रहल बा, ऐसे गाना पर रिएक्शन कर रहल बन जा। तो चलिए रिएक्शन कइल जाओ, थोड़ा गाना के बारे में डिटेल बता दो जी। अब ये गाना में म्यूजिक दिल बड़े छोटू रावत जी और एक गाना के लिखले बड़े जेडी बहादुर और मुन्ना मोहित, एक गाना के डायरेक्टर बड़े रवि पंडित जी। तो देखल जाओ रवि पंडित जी तुम्हारे फेवरेट डायरेक्टर, मतलब पवन सिंह के लॉकडाउन में कोई इतना गाना कोई बड़ा अच्छा जानू कि फेवरेट हो गइल बड़ा कोरियोग्राफर बड़े ऋतिक आरा, परिकल्पना छोटन पांडे जी कइले बड़े परिकल्पना मतलब के कैसे गाना का देखावे के बाद तो चलिए काफी यूनिक बात। अब देखो शुरू कर वीडियो लंबा होता शुरू कर जाओ। वर्ल्ड वाइड रिकॉर्ड भोजपुरी है नाम तो बदनामी का ना दाग लगाओ, है नाम तो बदनामी का ना दाग लगाओ, खुद से ही अपनी बस्ती में ना आग लगाओ। फूलों से मोहब्बत नहीं है, फूलों से मोहब्बत नहीं है, फिर भी सोच लो एक दिन चुभेंगे कांटों के ना बाग लगाओ। ओ पंडित जी काल लुक बा गजब के लुक लागल बा यो मॉडर्न पंडित जी और जे स्टोरी के गढ़ले बा सैल्यूट बा, बहुत बढ़िया संस्कार दिखावल बा अपन। कीमत जमाना में बा बोली बे बहुत बढ़िया। हमारी तो छोट नहीं जानू कल के द्वार पर कुछ लड़ाई नहीं होत रहे, सबके हुई हवा भुखाइल बट प्यार के प्यार के कमी बा दुनिया में बातें के बा। कीमत जमाना में बा बोली बे उहार के सबके हुई हवा भुखाइल बट प्यार के दुनिया के रीहे सच्चाई हवे केहू के ना केहू से केहू के ना केहू से लड़ाई हवे।
जियो मैसेज। भोजपुरी इंडस्ट्री दुनिया का सबसे बड़ा इंडस्ट्री बन सकता भैया, लोग मिल के काम करेगा। जियो इतना अच्छा लग रहा है। आहा व्हाट अ स्लो मोशन। समझिए छोट नहीं जानू तो द्वार पे लड़ाई होत रहे, काफी मतलब बाबा बाबा जे रहे जो देखत नहीं जा। ये छोटी छोटी बात बताओ ना कौन खातिर लाठी उठी पहले रहा है। केहू के ठेस पहुंचावल नहीं ठीक बा, झगड़ा समाज में लगावल नहीं चमचा बोले, चमचे वाला नहीं लगावे ले। केहू के ठेस पहुंचावल नहीं ठीक बा, झगड़ा समाज में लगावल नहीं ठीक बा। भोजपुरी हमनी के, भोजपुरी हमनी के माई हवे। जादू बबुआन भाई हाथ रहला कहला हवे, जादू बबुआन सब भाई हवे। ये विचार हम रखे नहीं भैया, बिल्कुल ना। आगे लगा तो सब गलती है। चमचा चमचा चमचा। हाँ लुक चेंज हो गया। चप्पल से साथ भारत रहा। भेदभाव जात पात मन के भरम बा, बहुत बढ़िया संदेश। बढ़ी के मनौता से न कौन धरम बा। भेदभाव जात पात मन के भरम बा, बढ़ी के मनौता से न कौन धरम बा। एक रहा यही में, एक रहा यही में भलाई हवे। पांडे जी चलो लगा तारा भगवान दिया अरे नाच चलो। जेडी मुन्ना बात बाई बिना सिर पैर के, कहां पंडित जी के साथ सचो बिस धर बाजे बात करे बैठ के। घरे ऊपर रहल छोटू रितेश बात बाई बिना सिर पैर के, साचो बिस धर बाजे बात जात पर करे चला रहा हूं गाने में। प्रेम ही बिस के, प्रेम ही बिख के दवाई हवे। जो से का लाइटिंग बा भैया। यादव जी तो खूब पूरा तरह भाई खूब मारे। कितना बढ़िया लगा जब सब पे मिल गए तब मजा आ रहा था। अरे इंडस्ट्रियल के विकास है। देखिए भैया एक बात कहम कि बुरा लोग हर जात में बाड़े, हर धर्म में बाड़े। बुरा के कोनो ना जात होला ना धर्म होला, उहे बात में दिखावल गइल बा कि देखी केहू ना चाहेला। एक लाइन बोलता बुरा जे जात बात कर रहा उनको सिर्फ स्वार्थ बा। जे आज यादों पे गाना गा रहा हूँ, कई गो गाय के देखने भाई। अच्छा बताइए हम ही तो है ना, काहे नहीं कि हम तिवारी हैं, पंडित हैं, ब्राह्मण है, काहे ना हमरा एक शिक्षा माइंड में बा, संस्कार ई का है। ऐसे हम विकास कभी ना कर पाई, ऐसे हम दुनिया के टॉप लेवल पे कभी ना शामिल हो पाई। ये लड़त रहा हम अपना गाँव ही में रह के मरी जाए मोई जाए। आगे बढ़े के बा, दुनिया के नजर में आवे के बा, समाज के विकास हो। अपन जात के जौन बा जात के जौन बा अपना दुआरी के अंदर राखी जा, घर के अंदर। आप कौन जात हो, पूजा पाठ करतानी, मांस मछली खातानी, का करते बोलो। लेकिन जब समाज में निकली जानू तो दुआरी से कदम जो निकल जाला समाज के तरफ, देखो ब्राह्मणों निकले ले, यादव निकले ले, राजपूत भी निकले ले, तो समाज में एकता होके चाहिए, सबके सम्मान होके अरे सही बात के एक बात देखी भैया, कोनो जात के बानी, कोनो धर्म के बानी, दुआरी के अंदर रही, बाहर निकली, एगो इंसान के तौर पर इंसानियत निभाई जा। हाँ हम जरूर कहम कि उच्चमचन से जरूर समझा रही जा। देखिए दू गो वर्ग में लड़ाई होखेला, दू जात में लड़ाई होला, दू धर्म में लड़ाई होला ना, तो सबसे ज्यादा दुइया निकाल एगो नेता एगो चमचा। और इहे आज हो रहा भोजपुरी इंडस्ट्री में इतना ना चमचा पैदा हो गए बड़े सोनो। खेसारी पवन जात पात नहीं खन की हो ना, अरे दोनों भाई जात पात रहित नु तो आज कलाकार ना बन। अरे दोनों आज बैठ के एक साथ खाना खा रहा होता है, पीछे जो राइटर साइटर लोग बाटे ऊ करवा रहल बा अपन स्वार्थ खातिर। कंपनी भी की बड़ हाथ होला। कंपनी देखी कंपनी
कंपनी जो कंपनी के अभी बताई कि खेसारी रहियन ट्रेंडिंग में, पवन रहियन पेंडिंग में। ई बात पवनो सिंह के नाम मालूम रहे कि हमारा पोस्टर पर खेसारियो लाल के नाम मालूम रहे कि हमारा पोस्टर पर लिखल गई बा, लेकिन कंपनी सोचल कि गाना दे देम जानू तो न्यूज 10 को बन गई, गाना में कंपनी के पैसा हमारे, या बाद में खेसारी कंपनी देखी कंपनी जो कंपनी के इमोशन नाम के चीज ही ना होला। अब लाइव आके खुद खेसारी लाल यादव कह रहल बड़े नो कि हमारा मालूम ना रहे कि पोस्टर पर ऐसा नाम लिखल गई बा, तो कुछ चमचा हो गए बड़े। आप लोग ये मालूम बा भैया कि भोजपुरी में जो एक बात कहूं, इस सब भइला से दर्शक समझ गए, हां अब समझ कर रहल बा। हां ई तो बात आप लोग सब समझतन जा भैया, बस उस समझदारी के जिंदा रखम, जकरा के मरे ना देम जा। ई के कहीं सामने वाला हमरा के गाड़ी देता, यादव के गाड़ी देता ना, अगर समझत नहीं ओकरा के कहूं मजबूरी से गाड़ी दिवा रहल बा, काहे देल भाई समझे के कोशिश करी जा, काहे के केहू दिल से चाहत नहीं, सब कोई प्यार के भूखा की लड़ाई जाता था, केहू भी अपना आगे बढ़ जाता। अच्छा ई बताई केहू भी फालतू टाइम बाकी जाके जात बात कर, केहू इतना ही दुनिया इतना स्पीड से बढ़ल बाकी साला सुबह उठ तो टेंशन ना था कि अपन काम कंप्लीट कर। बिहार के एगो लड़का सुशांत सिंह केहू देखे गेले राजपूत हवन, सब कुछ सपोर्ट केला, चांद पे जमीन ले ले बा जादव भगवान, ऐसे न हमनी के पूरा बोल रहा था। ये सब हमनी देखी भैया, ये सब बिल्कुल में देखिए विश्वास ये आदमी उहे देखिए रुआ सब हम 100% रुआ सब के सहमत होगम जाना बात से, ई आदमी उहे कर रहल बा जे निकामा अपन स्वार्थ के ना निकामा बा, ओकरा बुद्धि के भेटे काम करे वाला के सबके फिक्रे नहीं खे यार, काम कोई चाहे। अब आके दिल्ली में जाके देखो, सुबह से जब जिंदगी स्टार्ट हो रहा बा सुबह 4 बजे से भैया, तो रात के 12 बजे से भाग दौड़ मचल बा कि करा टाइम बा के आके जात बा तारा जो करी आ कोना धर्म से तू कोना जात से केहू के टाइम नहीं के मिलत है। संडे के दिन तो हंस बोल के हाथ मिले नहीं जा। आपके बता दीजिए यादव पे गाने कर रहा कि यादव जी हो जे भगवान पर उस समझ सिर्फ इंसान स्वार्थ के कल अपन गाना व्यू जाए खातिर, कल मौका मिली तो आपके खिलाफ बिगाड़ सकता हो इंसान। तनिको गावे से पहले ई ना सोचलस को ओकर गाना एगो ब्राह्मण भी सुन रहल बा, राजपूत भी सुन रहल बा। अगर जे भगवान के गाना गा रहल बा तनिको नहीं सोचत को ओकर गाना एगो ब्राह्मण भी सुनी, राजपूत भी सुनी, भोजपुरी दर्शक तीनों बाड़े। ई सब बस रवे सब के हाथ में, ई सब बस तनी करम ते हिट हो आई की कर हाथ में बा, ओई सब के हाथ में बा। ई ध्यान दीजिए आप लोग, समझी जा, और कुछ नहीं करेंगे। बाकी हम तो हिट होखिए चाहे नहीं ठीक है बतिए बोले नहीं, सीमा जोन बा सीमा के अंदर ही रम, सीमा के भाई थी ना करम। देखिए भैया एगो बात बताया तनी, सिंगिंग जोन हा एगो हॉबी है, हमारा प्यार ना करियर ना, हम करियर हमनी के दोनों भाई की ना कि सिंगिंग करत है तो सिंगिंग करियर के तौर पर ले ले ना, शौक हक कर रहल बा। करियर अलग टैलेंट बा, गुण बाप लोग के बीच में करत है, जब मजा आ रहा बा। जैसे आदमी के केहू के कुछ घूमे के शौक होला, केहू के पिए के शौक होला, काहे कि बहुत से लगे हमने देखे ना, बहुत से लगे देखा तानी 8वां 9वां पढ़ाई करत रहे सब, बाबू के 2 बीघा जमीन बेच के दिल्ली में आके पैसा फेंक के गाना निकाला तो फिर जाके सिक्योरिटी गार्ड में नौकरी करता लो। अरे भाई तबाही होता है, पढ़ाई काहे तो छोड़ता सिंगिंग करे के कंपनी चढ़ा के गंदा गंदा गाना गावा के वो लोग के विवश बना देती है, कैरेक्टर खराब करा देती है, सब समझी जा। बाकी ये सब वीडियो भी हम लोग एगो बढ़िया से एगो और चैनल खोले के प्लान में बनी जाए, जो सब विचार आप लोग शेयर कर जाए, आप लोग पसंद करे नहीं जा आप लोग अपना भाई के, तो बस जौन बाटे कोशिश आदमी करेला, बस प्यार आशीर्वाद देते नहीं जा। जय भोजपुरी एकता बना के रही जा, और भोजपुरी के इंटरनेशनल स्तर पर ले जाए। जय भोजपुरी।